राम के कृपा से हो राम, सब काम हो रहा है। और मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है। मेरे राम के कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। मेरे राम के कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। करते हो मेरे रामा, करते हो मेरे रामा, मेरा नाम हो रहा है। ये गांव की माटी धूल नहीं सियाराम, ये गांव की माटी चंदन है। ऐसे पावन धरा धाम ग्राम खरथुलू के हमारा सौ सौ बार चरण वंदन है। अब मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है। मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है। करते हो मेरे राघव, करते हो मेरे राघव, मेरा नाम हो रहा है राम। मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। आज सुंदर ढंग से भगवान ब्रह्मदेव रहत सुंदर सुमेरु पर्वत रत्न ध्यान में बैठे हैं, कहे सियाराम। जय सियाराम। एक दिन ऐसे थे वो, जोर से आंधी तूफान हे तेन चलन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। जैसे आंधी तूफान चलथे महतारी हो, भगवान ब्रह्मदेव के आंखी में कचरा हे तुरंत जाके घुस जथे, कहे सियाराम। जय सियाराम। जैसे कचरा घुसथे वो, आज भगवान ब्रह्मदेव के आंखी ले आंसू के धारा हे तो नीचे गिरन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। जैसे जमीन में आंसू के धारा पड़थे महतारी, एक माया के उत्पत्ति होथे, कहे सियाराम। जय सियाराम। ये राम राज अवइया हे रामा। अरे राम राज अवइया हे राम। हे राम राज अवइया हे प्रणव ब्रह्मदेव कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला जैसे भगवान ब्रह्मदेव सुने कहे, कल्याण हो पुत्र, कल्याण हो, कहे सियाराम। जय सियाराम। आज मैं तुमको, हे ब्रह्मदेव, मोर उत्पत्ति काबर होइस, का कारण से होइस, तेला तो तैं बता दे, कहे सियाराम। जय सियाराम। आज भगवान ब्रह्मदेव रहत उन कथे, बेटा, तोर उत्पत्ति ये सृष्टि के कल्याण बर होय, कहे सियाराम। जय सियाराम। आज दानव तुन कथे, हे ब्रह्मदेव, आज ये सृष्टि में का धन बचे हे, जेमे मोर उत्पत्ति होइस, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान ब्रह्मदेव रहत उन कथे, बेटा, ये सुमेरु पर्वत में ना जतना ऋषि मुनि ज्ञानी तपस्वी योगी हे बेटा, ये के दानव मन ह तन बर तपत हे रे, ओकर से तोला रक्षा करना हे, कहे सियाराम। जय सियाराम। आज दानव ह तन कथे, हे ब्रह्मदेव, ये बात हो तो ठीक है, आज से मैं ये सुमेरु पर्वत के रक्षा करूं, रक्षा, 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 कहे सियाराम। जय सियाराम। लेकिन ब्रह्मदेव, एक मोर शर्त हे, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान ब्रह्मदेव रहत उन कथे, बेटा, तोर का शर्त हे, महूं ला तो बता, कहे सियाराम। जय सियाराम। हे ब्रह्मदेव, मोर नाम का हे, मोर रहना, मोर खाना पीना का रही, तेला बता दे, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान ब्रह्मदेव रहत उन कथे, बेटा, अइसने बात हे ना, त सुन, कहे सियाराम। जय सियाराम। आज ते तोर नाम ऋक्षराज हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ तोर खाना पीना जंगल के कंद मूल फल फूल रही, कहे सियाराम। जय सियाराम। अउ तोर निवास स्थान ये सुमेरु पर्वत रही, कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला सुन के आज ऋक्षराज रहत उन कथे, हे ब्रह्मदेव, तो ठीक है, आज से मैं ये सुमेरु पर्वत के रक्षा करूं, रक्षा, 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 कहे सियाराम। जय। सिया राम। आज ऋक्षराज रहत सुघर ढंग से परम पिता परमात्मा ला आज प्रणाम करन लगे, कहे सिया राम। जय सिया राम। कहे प्रणाम ब्रह्मदेव, कहे सिया राम। जय सिया राम। कल्याण हो पुत्र, कल्याण हो, कहे सिया राम। जय सिया राम। आज सुघर ढंग से भगवान ब्रह्मदेव रहत आशीर्वाद देके आज ब्रह्मलोक के अंतर ध्यान होगे, कहे सिया राम। जय सिया राम। एती ऋक्षराज रहत भगवान ब्रह्मदेव के आज्ञा के पालन करत आज सुघर ढंग से ऋषि मुनि ज्ञानी तपस्वी योगी के रक्षा करे बर चलत हे, कहे सिया राम। जय सिया राम। तुम्हरे गाँव मा होवत हे रामे कथा, जेला सुने बर आहू राम। अउ ज्ञानी नहाथे इहाँ, धनी नहाथे, अउ तहू नहा ले राम। ये दे सिया राम, आज ऋक्षराज रहत सुघर ढंग से मेरु पर्वत में चलन लगे, कहे सिया राम। जय सिया आज सुघर ढंग से ऋषि मुनि ज्ञानी तपस्वी के रक्षा करत हावे, कहे सिया राम। जय सिया राम। एक दिन अइसे थे वो ऋक्षराज ला बड़ा जोर से प्यास लगथे, कहे सिया राम। जय सिया राम। जइसे जोर से प्यास लगथे, आज ऋक्षराज रहत हे पानी के खोज में एती ओती, एती ओती, चारों कोती नजर घुमा के देखन लगे, कहे सिया राम। जय सिया राम। लेकिन ऋक्षराज ला कोनो जगह हे तोर पानी नजर नइ आथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज ऋक्षराज रहत पानी के खोज में बीच जंगल में पहुंच गे, कहे सिया राम। जय सिया राम। जइसे बीच जंगल में जाथे महतारी हो, आज ऋक्षराज ला एक कुआं हे तोर नजर आथे, कहे सिया राम। जय सिया राम। जइसे कुआं नजर आथे सिया राम, आज ऋक्षराज रहत दौड़त, दौड़त, दौड़त आज कुआं के तीर में चलन लगे, कहे सिया राम। जय सिया राम। आज प्यासा हे दाई, कोन हा? ऋक्षराज आज पानी पीहूं के जइसे कुआं ला झांकथे, आज ऋक्षराज रहत कथे, "अरे ये मोर बैरी दुश्मन हे, जोन आके छुप गे हे, लगथे मोर डर के मारे कपटी यहाँ के छुप गे हे," कहे सिया राम। जय सिया राम। आज ऋक्षराज ला बड़ दन धोखा होथे वो। का धोखा? आप जम्मो झन मन तरिया डबरी जाथो ना महतारी हो। देखे होहू, पानी में सकल हे तो स्पष्ट नजर आथे दर्पण की तरह, कहे सिया राम। जय सिया राम। ओसने ढंग के वो ऋक्षराज के सकल हे तो कुआं के पानी में दिखत हे, कहे सिया राम। जय सिया राम। ऋक्षराज ला भोरहा हो गे हे, अपने सकल ला देख के का कहत हे? कोई बैरी दुश्मन हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज अपने सकल ला मारे बर ऋक्षराज आय तो कुआं में कूदे बर चलत हे, कहे सिया राम। जय सिया राम। सिया राम के गा भैया, मेला लगे हे हरि नाम के हो राम। सिया राम के गा भैया, मेला लगे हे हरि नाम के हो राम। सिया राम के गा भैया, मेला लगे हे हरि नाम के हो राम। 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 मेला लगे हे प्रभु नाम के हो राम। सिया राम के गा भैया, मेला लगे हे हरि नाम के हो राम। सिया राम के गा भैया, मेला लगे हे हरि नाम के हो राम। ये दे सिया राम, जइसे ऋक्षराज रहय तो कुआं में कूदथे, आज 16 साल के सुंदर कन्या बन के निकलथे, कहे सिया राम। जय सिया राम। तुमन कहत घलो होहू ना, ये राक्षस हे तो कुआं में घुसिस, लेकिन कइसे 16 साल के सुंदर कन्या बन के निकलथे, कहे सिया राम। जय सिया राम। काबर सिया राम, आज के जमाना का हे विज्ञान के, वहू जमाना में टेक्नोलॉजी चलत रहिस, कहे सिया राम। जय सिया राम। काबर ये कुआं हे तो श्रापित कुआं हे वो, मतंग ऋषि द्वारा श्रापित कुआं हे। जोन भी ये कुआं में घुसही ना, 16 साल के सुंदर कन्या बन के निकलही, कहे सिया राम। जय सिया राम। आज मतंग ऋषि के श्राप हे तो फलित होगे वो। अउ ऋक्षराज रहय त सुघर ढंग के 16 साल के कन्या बन के निकलथे, कहे सियाराम। जय सियाराम। आज सुघर कन्या रहय त फुलवारी भ्रमण बर चलथे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ इही समय में रामा अउ सुंदरी गा धीरे धीरे चलन लगे राम। सिया राम के गवैया मेला लगे हरि नाम के हो राम। सिया राम के गवैया मेला लगे हरि नाम के हो राम। मेला लगे हरि नाम के हो राम। मेला लगे प्रभु नाम के हो राम। मेला लगे हरि नाम के हो राम। मेला लगे प्रभु नाम के हो राम। सिया राम के गवैया मेला लगे हरि नाम के हो राम। सिया राम के गवैया मेला लगे हरि नाम के हो राम। ये दे माता रे, सुंदरी रहय त सुघर ढंग से फुलवारी भ्रमण करत रथे। उही समय में भगवान इंद्रदेव कथे सियाराम। जय सियाराम। सुघर ढंग से फुलवारी भ्रमण के मन बना के आज फुलवारी भ्रमण बर चलथे, कहे सियाराम। जय सियाराम। सिया रामे रामे हो रामा, ओ सिया रामे रामे हो राम, ओ सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामा रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामा रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामा रामे हो रामा, सिया रामा रामे हो राम। आज महतारी भगवान इंद्रदेव रहय त सुघर फुलवारी भ्रमण करत हे, कहे सियाराम। जय सियाराम। आज भगवान इंद्रदेव के नजर ह त जइसे सुंदरी ऊपर पड़थे, आज भगवान इंद्रदेव रहय त कथे, अरे वाह, अतिक गोरी नारी सुंदरी, अतिक गोरी नारी सुंदरी तो आज तक मैं अपने जीवन काल में नहीं देखे हूँ, कहे सियाराम। जय सियाराम। ये सुंदरी ला तो मोर पटरानी होना चाहिए, कहे सियाराम। जय सियाराम। आज भगवान इंद्रदेव रहय त सुंदरी के सुंदरता ला देख के आज मोहित होगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ अपन कान के कुंडल ला सुंदरी के बाल में गिरा देथे, कहे सियाराम। जय सियाराम। सुघर ढंग से आशीर्वाद दे के अंतर्ध्यान हो जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। उही समय में संगवारी हो, आज भगवान सूर्य देव रहय त फुलवारी भ्रमण बर चलथे, कहे सियाराम। जय सियाराम। अब इही समय में हो रामा, सूर्या गा देवे हो राम, धीरे गा धीरे हो रामा, चलन गा लागे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामा रामे हो राम, सिया रामा रामे हो रामा, सिया रामा रामे हो राम। ये दे महतारी, आज भगवान सूर्य देव रहय त सुघर फुलवारी भ्रमण बर निकले, कहे सियाराम। जय सियाराम। आज जइसे फुलवारी भ्रमण करत रथे वो, आज भगवान सूर्य देव के नजर ह त सुंदरी ऊपर पड़ जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। जइसे सुंदरी पर नजर पड़थे महतारी, आज भगवान सूर्य देव रहय त सुंदरी पर मोहित हो जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ अपन माथ के पसीना ला सुंदरी के ग्रीवा में गिरा देथे, कहे सियाराम। जय सियाराम। आज महतारी हो सुघर ढंग से आशीर्वाद दे के भगवान सूर्य देव रहय त सूर्य लोक के अंतर्ध्यान होगे, कहे सियाराम। जय सियाराम। एती सुंदरी रहय त गर्भ धारण करन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। समय ह त बीतत जाथे महतारी हो, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, कहे सियाराम। जय सियाराम। छठवां, सातवां, नौवां, जइसे 10वां के छांव लगथे वो, आज सुंदरी के कोरा में दो लन्ना ह त खेलन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। आज सुंदरी के कोरा में हो रामा, दुवे झन गा लन्ना हो राम। अब ये दीने सुघर हो रामा, खेलन गा लगे हो राम। ये दे महतारी, आज दोनों लन्ना ह त सुघर ढंग से दिन दुगनी रात चौगनी बढ़न लगे, कहे सियाराम। जय सियाराम। मन मोहना। तोर चेहरा, तोर चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम, का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम, का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मन मोहना तोरे चेहरा, मन मोहना तोरे चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोरे चेहरा, मोरे रामा तोरे चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। कुमारी सानिया सिन्हा, ग्राम खरथुली के रहवइया हे, एकर द्वारा 20 रुपया अर्पण होय हे। सिया राम। जय सिया राम। प्रभु श्री रामचंद्र हे तो आप मन के जम्मो मनोकामना ला पूर्ण करे कहे। सिया राम। जय सिया राम। आप मन के परिवार ऊपर धन धान्य के भंडार करे कहे। सिया राम। जय सिया राम। आदरणीय श्री एवन फोरमैन द्वारा 10 रुपया अर्पण होय कहे। सिया राम। जय सिया राम। आदरणीय श्री रेहांश अनन्या वंश होटल खरथुली की ओर से 20 रुपया अर्पण होय कहे। सिया राम। जय सिया राम। प्रभु श्री रामचंद्र हे तोन आप मन के परिवार ऊपर धन धान्य के भंडार करे कहे। सिया राम। जय सिया राम। आप मन के परिवार ऊपर हर हमेशा सुख समृद्धि प्रदान करे कहे। सिया राम। जय सिया राम। आज वो सुंदरी के कोरा में दोलन हे तो सुग्घर खेलत हे कहे। सिया राम। जय सिया राम। आज दोनों लन हे तो दिन दुगनी रात चौगनी बाढ़त हे सिया राम। दोनों लन हे तो जाने सुने के लइक होगे कहे। सिया राम। जय सिया राम। जइसे जाने सुने के लइक होथे वो दोनों लन हे तो खेलन लगे कहे। सिया राम। जय सिया राम। मन मोहना तोरे चेहरा, मन मोहना तोरे चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे। मोरे रामा तोरे चेहरा, मोरे रामा तोरे चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। ये दे सिया राम, दोनों लन हे तो सुग्घर खेले कूदे बर जा रथे। आज ओकर मइया हे तो कथे, ए ललना, कहाँ हो बेटा? आ जा ना बेटा, यहाँ खाए पिए के बेरा हो गे हे गा, तुमन ला भूख प्यास नहीं लागत हे का कहे। सिया राम। आज मइया के आवाज ला सुने के दोनों लन हे तो दौड़त, दौड़त, दौड़त आज अपन मइया के तीर में जाके कहे, प्रणाम मइया कहे। सिया राम। जय सिया राम। खुशी रहो बेटा, उठो बेटा, उठो कहे। सिया राम। जय सिया राम। बेटा, यहाँ खाए पिए के बेरा हो गे हे गा, तुमन ला भूख प्यास नहीं लागे का कहे। सिया राम। जय सिया राम। अउ दोनों लन हे तो कथे, मइया, भूख प्यास तो लागत हे वो, लेकिन हमर मन में एक विचार हे कहे। सिया राम। जय सिया राम। अउ सुंदरी हे तो कथे, ललना, का बात हे बेटा, महू ला तो बताव कहे। सिया राम। जय सिया राम। अउ दोनों लन हे तो कथे, मइया, हमर दिन बड़ बड़ बाढ़ गे हन वो, आज तक हमर मन के नाम, हमर पिताजी के नाम ला नहीं बता हस मइया, बता ना मइया, हमर मन के नाम, हमर पिताजी के का नाम हे कहे। सिया राम। जय सिया राम। आज अतका बात ला सुंदरी तो सुनथे कहे, बेटा, एला तो महू नहीं जानों गा, एला तो सृष्टि के रचइया परमपिता परमात्मा भगवान ब्रह्मा देव बता सकथे। चलो बेटा, ओकर कर जाके शीश ला नवाबो कहे। सिया राम। जय सिया राम। अत हुआबे, अत हुआबे हरि कथा सुने बर जी त हुआबे। त हुआबे हरि कथा सुने बर जी त हुआबे। त हुआबे हरि भजन सुने बर जी त हुआबे। त हुआबे हरि कथा सुने बर जी त हुआबे। ये हो। अपन दोनों ललना ल लेके भगवान परमपिता परमात्मा भगवान ब्रह्मदेव कर पहुंचथे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ कहे प्रणाम प्रणाम पिता, कहे सियाराम। जय सियाराम। खुश रहो पुत्री, उठो पुत्री उठो, कहे सियाराम। जय सियाराम। हे पुत्री, तुम्हर अइसे का आवश्यकता मांगे, जो तोर दोनों ललना ल लेके ब्रह्मलोक आए हस, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुन रे तन कथे, हे परमपिता परमात्मा, आज मैं बड़ा दुविधा में फंस गेंव परमपिता परमात्मा। आज मोर दोनों ललना हे तेन प्रण करे हे, जब तक इकर मन के नाम, इकर पिताजी के नाम नहीं बताहूं ना, तब तक इमन जल अन्न ग्रहण नहीं करन कहे, कहे सियाराम। जय सियाराम। आज मैं बड़ा दुविधा में फंस गेंव परमपिता परमात्मा, आप ही मन कुछ उपाय बताओ, कहे सियाराम। जय सियाराम। भगवान ब्रह्मदेव राहय तेन कथे, पुत्री, अइसन बात हे ना, त ठीक हे, मैं तोर दोनों ललना के नामकरण कर देथंव, कहे सियाराम। जय सियाराम। त सुन पुत्री, तोर बड़े बेटा के नाम बाली, कहे सियाराम। जय सियाराम। जेकर पिताजी के नाम इंद्रदेव, कहे सियाराम। जय सियाराम। अउ तोर छोटे बेटे के नाम सुग्रीव, कहे सियाराम। जय सियाराम। जेकर पिताजी के नाम सूर्यदेव, कहे सियाराम। जय सियाराम। तुम्हर पंपापुर में जाव पुत्री, उहां राजपाट हे तो सुने, सुघर अपन जीवन यापन ल चलाहू, कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ल सुन के तीनों प्राणी रहय तेन अउ सुघर भगवान ब्रह्मदेव ल प्रणाम करन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुघर भगवान ब्रह्मदेव राय कहे, कल्याण भव पुत्र, कल्याण भव, कहे सियाराम। जय सियाराम। सुघर ढंग से तीनों प्राणी रहय तेन अउ सुघर पंपापुर के ओर चलन लगे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुघर ढंग से वो समय तो न बीतत जात हे महतारी हो, आज समय तो न दिन दुगनी रात चौगनी बढ़न लगे, कहे सियाराम। जय सियाराम। आज दोनों ललना हे तो बढ़त जात हे वो। एक समय अइसे रथे, कहे सियाराम। जय सियाराम। ओकर बर बिहाव के समय आ जथे, कहे सियाराम। जय सियाराम। आज सुघर ढंग से ओकर मन यहाँ तो ओकर मन के बर बिहाव कर देथे। बाली के पत्नी के नाम तारा, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुग्री के पत्नी के नाम रूमा, कहे सियाराम। जय सियाराम। अउ सुघर ढंग के बाली सुग्री रहय तेन पंपापुर में राजपाट चलात हवे, कहे सियाराम। जय सियाराम। प्रभु तोरे सुरता प्रभु तोरे सुरता दिन रात सताए ना। प्रभु तोर सुरता दिन रात सताए राम। मोला बइहा बनाए राम, मोला तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। प्रभु तोरे सुरता, प्रभु तोरे सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोरे सुरता, दिन रात सताए राम। मोला बइहा बनाए राम, हरि तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, दीवाना दीवाना बनाए राम। मन नहीं माढ़े ये मोरे रामा सुरता आथे तो। मन नहीं माढ़े ये मोरे रामा सुरता आथे तो। मन कलपना ला कइसे समझावंव ए रघुराई मोर। मन कलपना ला कइसे समझावंव ए रघुराई मोर। मन नहीं माने ये मोरे रामा सुरता आथे तो। मन नहीं माने ये मोरे रामा सुरता आथे तो। मन के कलपना ला कइसे बतावंव ए रघुराई मोर। मन के कलपना ला कइसे बतावंव ए रघुराई मोर। प्रभु तोरे सुरता, रामा तोरे सुरता, दिन रात सताए ना। प्रभु तोरे सुरता, दिन रात सताए ना। मोला बइहा बनाए राम, मोला तैं दीवाना बनाए। ये हो, मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए ना। आदरणीय श्री एवन हार्वेस्टर ऑपरेटर की ओर से 10 रुपये अर्पण होय। कहे सियाराम। जय सियाराम। माँ भगवती हे तो आप मन के ऊपर हर हमेशा धन धन के भंडार करे। कहे सियाराम। जय सियाराम। आज महतारी हो, बाल सुग्री रहत सुग्घर ढंग से आज पंपापुर में राजपाट चलाथे। कहे सियाराम। जय सियाराम। आज बाल सुग्री रहत सुग्घर ढंग से अपन प्रजावासी मन के हालचाल जाने बर बीच चौराहा में पहुंचे हे। कहे सियाराम। जय सियाराम। जैसे बीच चौराहा में पहुंचते आज बड़े भाई बाले तो कहते, भाई सुग्री, देख भाई सुग्री, हमर राजपाट से हमर जम्मो प्रजावासी मन अति प्रसन्न हे। कहे सियाराम। जय सियाराम। सुग्री तो कथे, भैया, सही बात ला बोलत हस भैया, हमर राजपाट से हमर जम्मो प्रजावासी मन अति प्रसन्न हे। कहे सियाराम। जय सियाराम। बाली तो कथे, भाई सुग्री, चल भाई सुग्री, आज राजमहल की ओर चल, चल। कहे सियाराम। जय सियाराम। सुग्री तो कथे, भैया, चलो भैया, चलो। कहे सियाराम। जय सियाराम। आज बाली सुग्री रहत सुग्घर ढंग से अपन प्रजावासी मन के हालचाल जान के राजमहल की ओर चलत हे। कहे सियाराम। जय सियाराम। ओ मन नहीं माढ़े ये मोरे रामा सुरता आथे तो, मन नहीं माढ़े ये मोरे रामा सुरता आथे तो। मन कलप कलप बतावों हे रघुराई मोर। मन कलप कलप बतावों हे रघुराई मोर। प्रभु तोरे सुरता, प्रभु तोरे सुरता, दिन रात सताए ना। प्रभु तोरे सुरता, दिन रात सताए ना। मैया बनाए ना, प्रभु नैया बनाए ना। बोला, मैया बनाए ना, प्रभु नैया बनाए ना। बोला, मैया बनाए ना, प्रभु नैया बनाए ना। बोला, मैया बनाए ना, प्रभु नैया बनाए ना। आदरणीय श्री पुनारद राम साहू पंच द्वारा 50 रुपया अर्पण होय। कहे सियाराम। जय सियाराम। प्रभु श्री रामचंद्र तो आप मन के हर मनोकामना ला पूर्ण करे। कहे सियाराम। जय सियाराम। आज बाली सुग्री रहत सियाराम सुग्घर ढंग से राजपाट चलाथे। कहे सियाराम। जय सियाराम। कथे घला वो, जेकर बने बने चलत रथे ना, तेकर बर बुरी नजर वाला भी रथे। कहे सियाराम। जय सियाराम। ओसने ढंग के आज बाली सुग्री के राजपाट ला देख के एक दानव के नियत डोल जथे। कहे सियाराम। जय सियाराम। आज बाली सुग्री रहत सुग्घर ढंग से मध्य रात्रि के समय। कहे सियाराम। जय सियाराम। बाली सुग्री रहत अपन अपन शयन कक्ष में शयन करत हे। कहे सियाराम। जय सियाराम। एक ही मध्य रात्रि के समय वो 12 बजे के रात कथे सियाराम। जय सियाराम। मैं नाम के दानव कथे सियाराम। जय सियाराम। अपन भाई दुदुम्बी के बदला लुहूं के सियाराम, आज आधा रात के बाली ला ललकारे बर चलत हे। कहे सियाराम। जय सियाराम। रामा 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 पार लगइया रे। रामा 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 पार ये महतारी हो, आज मैं नाम के दानव हतन अर्धरात्रि के समय। कहे सियाराम। जय सियाराम। आज बाली ला युद्ध ललकारे बर चलत हे। कहे सियाराम। जय सियाराम। जैसे राजमहल कर पहुंचते महतारी आज दानव तन कथे, "ए बाली! अरे कत्ते! बाहर निकल रे कायर! तैं मोर भाई ला मारेस, ओकर बदला तोर से लेकर रहूं।" कहे सियाराम। जय सियाराम। एती बाली सुग्री तन सुग्घर ढंग से अर्धरात्रि के समय में अपन अपन शयन कक्ष में शयन करत हे। कहे सियाराम। जय सियाराम। एती मैं नाम के दानव हतन हाहाकार मचाए हावे। कहे सियाराम। जय सियाराम। कहे बाली, अरे बाली, बाहर निकल रे कायर, काहे अपने पत्नी के पल्लू के नीचे छुप के बैठे? कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला बाली सुनथे वो, आज बाली तो तर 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 राजमहल ले बाहर निकलन लगे। कहे सियाराम। आज ओला देख के छोटे भाई सुग्री तो निकलन लगे। कहे सियाराम। आज सुग्री तो कथे, भैया, तेहा अर्धरात्रि के समय में अति गुस्सा होके कहाँ जात हस? कहे सियाराम। जय। सिया राम। पहली तो कथे भाई सुग्रीव, सुनत नइ हस भाई, कोई कपटी हे मोला युद्ध बर ललकारत हे, लगथे ओकर मौत तय हे कहि सिया राम। अउ सुग्रीव तेन कथे भैया, अइसन बात हे ना, त चल दोनों भाई चलथन कहि सिया राम। बाली कथे तो ठीक हे भाई, चलो भाई, चलो कहि सिया राम। आज बाली सुग्रीव जइसे राजमहल ले बाहर निकल के देखथे महतारी हो। आज बाली तेन कथे, "ए भाई, अरे कायर, तो तैं मोर से युद्ध करहूं कथस, तो ठीक हे, युद्ध के तैयार हो जा," कहि सिया राम। अउ दानव तेन कथे, "ए बाली, तैं मोर भाई ला मारेस रे कायर, ओकर बदला लेकर रहूं," कहि सिया राम। आज बाली तेन कथे, तो ठीक हे रे कायर, युद्ध के तैयार हो जा, कहि सिया राम। आज बाली सुग्रीव मैनाक के दानव के बीच में घमासान युद्ध तन छिड़ गे कहि सिया राम। अब ये दे रामे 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 रामा, मोरे रामे रामे भाई, मोरे रामे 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 रामा, मोरे रामे रामे। मोरे सिया राम, सिया राम, सिया राम, मोरे रामे रामे भाई। सिया राम, सिया राम, सिया राम, मोरे रामे रामे भाई। मोरे रामे रामे राम, मोरे रामे रामे, मोरे रामे रामे राम, मोरे रामे रामे। ये दे सिया राम, सिया राम, मोरे रामे रामे भाई। आज महतारी बाली सुग्रीव ला जइसे तो आज दोनों भाई ला देखथे, आज मैनाक के दानव ह तो डर जथे कहि सिया राम। आज बाली सुग्रीव के मार ला डर गे वो। आज मैनाक के दानव ह तो जंगल के मारग पकड़न लगे कहि सिया राम। आज जंगल के मारग ला पकड़ के आज भागन लगे कहि सिया राम। एती बाली सुग्रीव हे तोर पिछलग्गा दौड़त हवे कहि सिया राम। ये दे रामे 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 रामा, मोरे रामे रामे भाई, मोरे रामे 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 रामा, मोरे रामे रामे भाई। ये दे सिया राम, सिया राम, सिया राम, मोरे रामे रामे, सिया राम, सिया राम, सिया राम, मोरे रामे रामे भाई। मोरे सिया राम, सिया राम, सिया राम, मोरे रामे रामे भाई। आज महतारी हो मैनाक के दानव ह तन जइसे गुफा दिखथे, आज हफ्ते गिरा तो गुफा में घूमन लगे कहि सिया राम। जय सिया राम। एती बाली सुग्रीव हे तन पिछलग्गा दौड़त हे सिया राम। लेकिन बाली सुग्रीव हे तो न करे पार नइ पा सकिस कहे सिया राम। जय सिया राम। आज बाली तन कथे, "भाई सुग्रीव, देख भाई सुग्रीव, ये कपटी तो गुफा में घुसे हे भाई, एला मारना अति आवश्यक हे," कहि सिया राम। जय सिया राम। बोले राजा रामचंद्र की जय।